अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तुहांजो पंहिंजो इमदाद सोलंकी अॼु हिकु इंट्रस्टिंग वीडियो सां हाज़िर थियो आहियां। काफ़ी दोस्त मूंखे मैसेंजर में मैसेज करे ऐं व्हाट्सएप ते मैसेज करे रिक्वेस्ट कंदा आहिनि त जेका तव्हां शाइरी मुख़्तलिफ़ डिज़ाइनिंग में असां ताईं पहुचायो था उन जो तरीक़ो असां सां शेयर कयो। सो दोस्तों, अॼु जे वीडियो जो मक़सदु इहो आहे त जेका दोस्त आहिनि वो शाइरी कीअं पंहिंजी डिज़ाइन करे सघनि था। सो अॼु जे वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। तमामु आसान तरीक़ो आहे ऐं वीडियो खे आख़िर ताईं ॾिसो ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदो त जीअं अॻिते लाइ जेका बि वीडियोस मूं शेयर कयां त तव्हां ताईं पहुची सघनि। सो स्टार्ट कयूं था अॼु जी वीडियो जी तरफ़। दोस्तों, सभु खां पहिरियों तव्हां पंहिंजे एंड्रॉयड मोबाइल सिस्टम में ॿ एप्लीकेशन डाउनलोड कंदव। हिकु आहे फोटेक्स प्रो ऐं ॿी आहे पिक्चर आर्ट। ही ॿ एप्स डाउनलोड करण खां पोइ तव्हां जंहिं तस्वीर ते डिज़ाइनिंग करणु चाहियो था उन तस्वीर खे ओपन कंदव। फ़र्ज़ कयो मूं ही तस्वीर सिलेक्ट कई आहे। इनखे शेयर जे बटन ते वञी करे तव्हां पिक्चर आर्ट में खणी सघो था इन तस्वीर खे ऐं उन खां पोइ हिन जी जेका क्रॉपिंग आहे उहा बि तव्हां करे सघो था जीअं तव्हां चाहियो। हिन जी क्रॉपिंग थी वई आहे। उन खां पोइ दोस्तों, पंहिंजी जेका तस्वीर आहे उहा हिते तव्हां इंसर्ट करे सघो था गैलरी में अची। मूं ऑलरेडी हिकिड़ी तस्वीर जेका आहे बैकग्राउंड खां बग़ैर हिते ठाही आहे, सो उहा हिते आणणु चाहींदुसि। जी दोस्तों, ही तस्वीर मूं हितां पंहिंजी गैलरी मां हिते आंदी आहे। हिन तस्वीर खे जेके तव्हां कैपेसिटी जेका हिन जी आहे उहा घटि वधि करे सघो था। हिन तस्वीर खे जेके तव्हां साइज़ कयो त साइज़ बि हिन जी वधी सघे थी। जी हा दोस्तों, ही तस्वीर हिते तव्हां शामिल करे छॾी ऐं उन खां पोइ जेकॾहिं तव्हां चाहियो था त हिन पूरी तस्वीर खे बॉर्डर हुजे जेके न बि हुजे तव्हांजी मर्ज़ी, तव्हां कहिड़े बि नमूने सां हिन खे ठाहे सघो था। दोस्तों, ही त हुई तस्वीर ठही वई। उन खां पोइ इन खे तव्हां पंहिंजी गैलरी में सेव कंदव। सेव करण खां पोइ वरी इन तस्वीर खे तव्हां सर्च कंदव पंहिंजी गैलरी में। ही तव्हांजी तस्वीर पियल आहे जेका असां पिक्चर आर्ट में ठाही हुई ऐं वरी इन खे शेयर जे बटन ते वञी करे तव्हां फोटेक्स प्रो में खणी ईंदव। जी दोस्तों, फोटेक्स प्रो में उहा तस्वीर जेका असां पिक्चर आर्ट में डिज़ाइन कई हुई उहा हिते पहुची चुकी आहे। तव्हां जेका शाइरी आहे, जेको गज़ल तव्हां हिते रखणु चाहियो था उहो हिते तव्हां पेस्ट करे उनजी डिज़ाइनिंग करे सघो था। सो गज़ल मूं ऑलरेडी पंहिंजो हिकिड़ो कॉपी कयो आहे, सो उहो ई गज़ल मूं हिते पेस्ट करणु चाहींदुसि ऐं पेस्ट थी वियो आहे गज़ल। जी दोस्तों, इनखे डन करण खां पोइ तव्हां शाइरी खे हिते बैकग्राउंड जे मथां खणी अची सघो था। जी हा, हिन जो जेको फ़ॉन्ट आहे दोस्तों, तव्हां फ़ॉन्ट हिन जो पंहिंजी असल जेका सिंधी आहे उन में तव्हां सेटिंग करे सघो था उन फ़ॉन्ट जी। ही मुख़्तलिफ़ फ़ॉन्ट पियल आहिनि। जेके फ़ॉन्ट तव्हांखे पसंदि अचे उहा हिते तव्हां सिलेक्ट करे सघो था। ही मुख़्तलिफ़ फ़ॉन्ट आहिनि। हिन फ़ॉन्ट खां अलावा हिकिड़ा ॿिया बि फ़ॉन्ट आहिनि। बल्कि हिकु ॿी फ़ॉन्ट आहे, ही फ़ॉन्ट आहे। असल मां जेके बि मूं डिज़ाइन कया आहिनि गज़ल ते ही जेका फ़ॉन्ट आहे ॾाढी प्यारी लॻंदी आहे मूंखे। सो मां अक्सर इन फ़ॉन्ट जो इस्तेमालु कंदो आहियां। अच्छा दोस्तों, ही जेका लिखाई आहे थोरो हिन जी साइज़ जेका आहे ज़्यादा आहे। तव्हांजी साइज़ बिल्कुलु अहिड़े हिसाब सां कयो जीअं तस्वीर जे मथां फिट अची बीहे।
एडजस्ट कयो। हिन जी एडजस्ट करण खां पोइ हिन जी जेका साइज़ आहे उहा अञा बि घटाइणी पवंदी, छो त बैकग्राउंड जे मथां दोस्तों साइज़ त बिल्कुलु ठीकु आहे, पर हिन जी जेका स्पेसिंग आहे उहा थोरी ज़्यादा आहे, इन जे करे तस्वीर जे मथां एडजस्ट नथी थिए। सो हिन जी स्पेसिंग जो जेको हीउ मसइलो आहे, स्पेसिंग ते वञी करे तव्हां हिन जी स्पेसिंग तमामु घटि करे सघो था, जीअं ही तस्वीर जे मथां एडजस्ट थी सघे। हीअ गज़ल हाणे तस्वीर जे मथां बिल्कुलु एडजस्ट थी बीठो आहे। ऐं हिन जो कलर आहे, तव्हां कलर में वञी करे हिन जो कलर तव्हां चेंज करे सघो था पंहिंजे पसंदि मुताबिक़। हीअ हिन जो स्टोक आहे, हीअ ॾिसो तव्हां। ऐं हाणे जेको गज़ल आहे, गज़ल जी थोरी तव्हांखे जेका साइज़ आहे उहा वधाइणी पवंदी। ही उन खां पोइ जी हा दोस्तों, हीअ गज़ल जी जेका एडजस्टमेंट आहे उहा बि हाणे बहितरीनु थी वई आहे। ऐं उन जी जेकी उन खां अलावा जेके तव्हां गज़ल लिखणु चाहियो या शाइर जो नालो लिखणु चाहियो, साॻियो ई तरीक़ो आहे। तव्हां फोटेक्स जे इन एडिट ऑप्शन में वञी करे गज़ल लिखो। गज़ल लिखण खां पोइ तव्हां हितां खणी अचो ऐं वरी फ़ॉन्ट में वञी करे जा जेके मुख़्तलिफ़ फ़ॉन्ट पियल आहिनि, तव्हां फ़ॉन्ट चेंज करे सघो था। हीअ साइज़ आहे, साइज़ थोरी तव्हां हिनजी वधाए सघो था। कलर जो उहो ई जेको आहे तरीक़ो आहे, कलर में वञी कलर जी डिज़ाइनिंग आहे। कलर में स्ट्रोक तव्हांजो पंहिंजो हिकिड़ो फंक्शन आहे। जेकॾहिं स्ट्रोक तव्हां कंहिंखे ॾियणु चाहियो त ठीकु आहे, न त स्ट्रोक खां बग़ैर बि लिखाई सुहिणी ठहंदी आहे। जी हा दोस्तों, हीअ गज़ल तव्हांजो लिखिजी वियो आहे। उन खां पोइ शाइर जो नालो जेको आहे इहो साॻियो ई तरीक़ो आहे। साॻे ई तरीक़े सां तव्हां शाइर जो नालो बि एडिट करे सघो था। इमदाद सोलंकी, जी ही इमदाद सोलंकी आहे। हिन जी जेका एडजस्टमेंट आहे तव्हां किथे बि बीहारे पंहिंजी मर्ज़ी सां हितां नालो अची वियो। ऐं नाले जी जेका कलरिंग आहे उहा बि तव्हां हितां सेट करे सघो था। जी दोस्तों, हीअ हाणे जेको गज़ल आहे मुकमल तयारु आहे, डिज़ाइनिंग सां, तस्वीर सां ऐं हिकु ख़ूबसूरत डिज़ाइनिंग सां। ऐं जेकॾहिं इन खे तव्हां चओ त वधीक ख़ूबसूरत बणाइणो आहे, वरी शेयर जे बटन ते तव्हां इनखे दॿायो, येस कयो। येस करण खां पोइ हीअ मुख़्तलिफ़ जेके एप्लीकेशन पियल आहिनि, तव्हां साॻियो इनखे पिक्चर आर्ट में खणी अची सघो था। पिक्चर आर्ट खां पोइ जेका हिनजी क्रॉपिंग आहे, क्रॉपिंग कयो थोरी। ही क्रॉपिंग जो ऑप्शन आहे। क्रॉपिंग खां पोइ ही तव्हांजी क्रॉपिंग थी वई। ऐं क्रॉपिंग खां पोइ जेकॾहिं तव्हां चाहियो था त हिन जी जेका एडजस्ट आहे उहा आऊं कयां, एडजस्ट में तव्हां वञी करे हिन जी क्लैरिटी में वञी करे तस्वीर खे क्लियर करणु चाहियो त उहो बि थी सघे थी। उन खां पोइ तव्हां ओके जो ऑप्शन दॿायो। ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो त तव्हां हिनखे मुकमल बॉर्डर अचणु घुरिजे, सो ही बॉर्डर आहे। तव्हां बॉर्डर कहिड़े बि कलर में ॾेई सघो था। ही बॉर्डर जा मुख़्तलिफ़ ऑप्शन पियल आहिनि। ही जेको बि तव्हां पंहिंजी पसंदि जो कलर ॾियणु चाहियो। ऐं हिन खां अलावा जेको आउटलाइन जो ही आउटलाइन जो बॉर्डर आहे, ब्लैक आहे। ब्लैक खां तव्हां चओ था न ब्लैक न हुजणु घुरिजे, हिन तस्वीर जो हुजणु घुरिजे, सो ही तस्वीर जो आउटलाइन ब्रांड आहे। तव्हां हिनखे ओके दॿायो। दोस्तों, ही मुकमल गज़ल हिकिड़ो डिज़ाइन थी चुको आहे। ऐं उन खां पोइ तव्हां हिन गज़ल खे फेसबुक ते, व्हाट्सएप ते पंहिंजे दोस्तनि सां शेयर करे सघो था। ऐं हिनखे पंहिंजी गैलरी में सेव करण खां पोइ तव्हांजो हीअ गज़ल मुकमल डिज़ाइन थी चुको आहे। जी हा दोस्तों, अॼु मुंहिंजे हिन वीडियो बाबति तव्हांखे कीअं लॻो? तव्हां पंहिंजा वीचार, तव्हां पंहिंजा जेके व्यूज़ आहिनि मूंसां शेयर करे सघो था मुंहिंजे यूट्यूब चैनल ते ऐं मुंहिंजे व्हाट्सएप ते ऐं मुंहिंजे फेसबुक ते। सो इंशाअल्लाह नेक्स्ट वीडियो में तव्हांजे लाइ मां तमामु हिकु ख़ूबसूरत ॼाण खणी हाज़िर थींदुसि।
सो उन्हीं ताईं पंहिंजे दुआउनि में यादि रखिजा। अल्लाह हाफ़िज़।